के जय मसीह। धन्यवाद हो प्रभु के आज सुंदर अवसर मोके फिर से दिलक तो इनके बीच में आवे कर लगिन और मैं खुश हूँ। मैं धन्यवाद दे चाहूँ प्रभु के कि ओकर अनुग्रह कर लगिन आज तुहिन भी और मैं भी हम सबको आवे सकिन। ये प्रभु कर प्रेम है के प्रियो। मैं धन्यवाद दे चाहूँ तो इन सबको के जो फिर से अपन कीमती समय निकले के आज कर इस वीडियो में फिर से आहा। मैं धन्यवाद दे चाहूँ सो प्रभु तो इनके आशीष दुख मुके भी आशीष दुख ओकर अनुग्रह से हम इन सबको भला और छंगाया हैं। धन्यवाद हो यीशु के, हालेलुया। सो प्रियो आज हम एक विषय के पढ़ो। मैं तो इनकर सामने ऐसे बताए चाहूँ, मोर मन में ऐसे आवत है। मैं यही सोचत रहन कि प्रभु मैं का बात के बताबू, तो मोर मन में एक बात के लगला ऐसे आज के दिन में चाहे सब कोई चाहे ना कि सब कोई कर एक इच्छा होएला कि मैं आगे कर ओर में जबू, क्यों ना हमिन भी प्रभु में आगे कर ओर जा। प्रियो आज हमिन की भी आगे कर ओर में जाए के। आज तुहिन एक बात ध्यान देबा कि जब अड़ोस पड़ोस के भी तुहिन मन देखा कि बहुत सारा लोग मन आज वो मन कर सोच में जिंदगी जियोत हैं, वो मन अपन इच्छा से कुछ ना कुछ करोत हैं। तो जब कोई भी पड़ोस वाला आदमी के भी 2 तला 3 तला बिल्डिंग बनाए ना, तो हमिन क्या करें, मन नहीं बनाए लेकिन जस्ट वो मन कर बात के हमिन मन सुनी ना कि मन असन योजना बना है, तो हमिन आए के दूसरा कोई के बताए के लगिन। और दूसरा बात है कि यानी कि हमिन प्रचार करो थे। ओकर बाद हमिन और क्या करें ना, बहुत आदमी के देखबा बहुत आदमी लॉटरी कटे ना, लॉटरी कटे दूसरा कोई कर पैसा फंसेला और केकरो 10 लाख 20 लाख इस तरह से फंसेला। और हमिन के इंसान मन क्या करे जाए ना कि मन आए के घरे बताए के लगे ना, तो कहीं ना कहीं क्या करो थे, प्रचार करो थे। तो आज हमिन यीशु मसीह के जे हर विश्वास के हिन यीशु मसीह के जे हर अपन उद्धार करता प्रभु यीशु मसीह कह के हमिन मन मान ली हिन। यो आज ये वचन हमिन सब कोई कर लगे है कि हमिन के का हवे के एक चेला बने कर लगिन, एक अच्छा चेला बने कर लगिन। हमिन के पवित्र बाइबल में कुछ सतर्क वाणी लिखल है, कुछ हमिन के सावधानता कर बारे में लिखल है कि तो यदि एक अच्छा चेला बने के चाहिसला तो तोके कुछ का हुई जाए पड़ी, सतर्क हुई जाए पड़ी और कई सारा बातों में तोके सावधानता हुई जाए पड़ी। प्रियो आई जमीन मन देखो कि बाइबल में पवित्र बाइबल में जब हमिन पढ़ी ना चेला मन कर लगिन बहुत सारा महत्वपूर्ण बात होवेला, बहुत सारा महत्वपूर्ण जगह होवेल जहाँ से उमन के आक्रमण होवेल, चेला मन के ऊपर आक्रमण होवेला और उस आक्रमण से उमन के बचे कर लगिन उमन के का करे पड़ी, विशेष करके बहुत सारा जगह में चेतावनी कर बात लिखल है। और लगिन हमिन के इस तरह चेतावनी कर बारे कहाँ कहाँ लिखल है और का बात लिखल है, आज हमिन उस चेतावनी कर बारे में देखो। प्रियो आई जमीन मन देखो हमिन कुछ बातों के कि बुद्धिमान चेला मन, हाँ बहुत सारा बुद्धिमान चेला है can जे चेला मन का कहे ना ओ मन यह चाहे ना कि मोय प्रभु कर सेवकाई करबो और मोर द्वारा मोर प्रभु प्रसन्न होक और मोर सेवा करिया फलदायक होक। और आज भी तुहिन भी सोचता हो कि नहीं मोर से मोर प्रभु मोर यीशु प्रसन्न होक, तुहिन भी ऐसे सोचता हो, लेकिन कैसे हमिन कर यीशु हमिन से प्रसन्न हुए, हमिन कर परमेश्वर प्रसन्न हुए और हमिन कर हर एक सेवा करिया कैसे करके फलवंत हुई। हमिन पवित्र बाइबल में पढ़ी ना तीमुथियुस के किताब में तो हिया हमिन ऐसे देखे सकीना कि ओकर तीमुथियुस के किताब 6 कर 10 और 11 में पढ़िन भले हिया ऐसे लिखल है, तनिक ध्यान से सुना। हिया लिखल है क्योंकि रुपये का लोभ सब प्रकार का बुराइयों का जड़ है, जिसे प्राप्त करने का प्रयत्न करते हुए बहुतों ने विश्वास से भटक कर अपने आप को नाना प्रकार के दुखों का छलनी बना लिया है। पर हे परमेश्वर के जन, तू इन बातों से भाग और धर्म, भक्ति, विश्वास, प्रेम, धीरज और नम्रता का पीछा कर। प्रियो आई जमीन यहाँ देख सको थे कि आई जमीन के का करे के हमीन के पैसा से का करे के पैसा जे है के का होते पैसा का रास्ता से, हाँ इस सारा चीज से हमके भागे के लोभी से भागे के ओहे लेकिन का होते ई जे के पैसा बुराई कर का है के जड़ है के। आज हमीन बहुत सारा चेला मन भी आहिन, बहुत सारा चेला मन आहिन का करो तन आज पैसा कर पीछे भागोता, लेकिन यीशु कर एक सच्चा चेला बने कर लेकिन हमीन के इस बुराई कर जड़ से भागे पड़ी और का करे पड़ी हमीन के कहला हे परमेश्वर के जान तू इन बातों से भागे कहते और धर्म और भक्ति और विश्वास और प्रेम और धीरज और नम्रता का पीछा कर। तो आज हम इनके कहाँ भागे पड़ी और कहाँ हम इनके क्या करे पड़ी, पीछा करे पड़ी। प्रियो आज यदि हम इस बातों के सुन के हमें सतर्क हो जाब और सावधान हो जाब होले हमिन मन और तुहिन भी परमेश्वर के एक अच्छा चेला ठहरे सकबा और तुहिन कर भी सेवा करिया जे के वो फलदायक हुई। प्रियो हमिन और एक वचन के पढ़ो, जब हमिन पवित्र बाइबल कर किताब में जब हमिन मन दिखी ना हमिन पतरस के किताब, पहला पतरस के किताब में जब हमिन पढ़ी ना, हुआ ऐसन लिखल है प्रियो। तनिसन हमिन ध्यान दो बोले तुहिन जाने सकबा। पहला पतरस के किताब ओकर 5:2 में ऐसन लिखल है कि परमेश्वर की उस झुंड की जो तुम्हारे बीच में है, रखवाली करो और यह दबाव से नहीं, परंतु परमेश्वर की इच्छा के अनुसार आनंद से और नीच कमाई के लिए नहीं, पर मन लगाकर। प्रियो, आइज हमिन यहाँ देख सकोथिन कि परमेश्वर की उस झुंड की क्या करो जो तुम्हारे बीच में है, रखवाली करो। आइज हमिन देखिन कि पतरस इस रीति से सिखाथे, जे हर चेला मन है कन, चेला मन के उ ऐसन कहेला कि तुहिन कर बीच में जे मन भी आहन, ओ मन के का करा? तुहिन मन रखवाली करा, अपन कमाई कर लगिन नहीं। प्रियो, आइज मैं तुहिन के भी कहे चाहूँ, जे मन आइज इस वीडियो में आहा, जे मन सुनो था, जे मन यीशु कर एक अच्छा चेला बने चाहल, अच्छा बेटा बेटी बने चाहल, यीशु के रास्ता में अच्छा चाले चाहला, प्रियो, आइज हमिन के का करे के हमिन कर अगल बगल जे मन भी हमिन कर अड़ोस पड़ोस आहन, ओ मन कर बीच में एक आदर्श बने के। और हमिन जब आदर्श बनो ओ मन कर सामने, कैसे हम कर चाल चलन, हमिन कर बोली वचन, हमिन लोभ रहित हो, हमिन नम्रता हो, हमिन धीरज धरो, हमिन धीरज मन धरो। और इस रीति से जब हमिन मन करो होले, का हुई कि हमिन कर अगल बगल कर आदमी भी वो मन जनक सकबन कि ई यीशु कर अच्छा बेटा और बेटी है, कि यीशु कर अच्छा चेला है के। और वो हमिन आत्मिक विषय से वो मन के शिक्षा देते हुए आगे लेके जाए सको। प्रियो, यह लगिन हमिन के का करे के कई सारा चीज से भागे के प्रियो। और आई जमीन के दूसरा विषय में जब हमिन दिखी ना होले, हमिन के खराब इच्छा और हमिन के अनैतिकता। हमिन के जीवन में कई बार देखबा खराब इच्छा आवेला। जब देखबा तुहिन आंख बंद करा, तुहिन कर मन में अपने अपने अलग अलग विचार अवी। कहाँ कहाँ अवी ई मन जे है कि नहीं, ई मन गो कहाँ कहाँ चल जाई। शायद हमिन मन, शायद तुहिन भी अपन शरीर से होए सके तुहिन पाप नहीं करो था, लेकिन मन से जे है कि तुहिन के जीवन में भी पाप होवे लगो थे। लेकिन आइज ऐसन खराब इच्छा, यानी कि बुराई इच्छा से, अनैतिकता से भागे खे के। ओहे मन के जे मन आइज यदि चाहो था कि मैं यीशु कर एक अच्छा अच्छा बेटा और बेटी बनबो, प्रियो, आइज तुहिन के भी ये सारा खराब इच्छा से दूर हुए के। सो हमिन के कैसन करके दूर हो हमिन? फिर से जब हमिन मन दिखी ना, यह तिमुथियुस के किताब में 2, तिमुथियुस के किताब ओकर 2 कर जब हमिन ना होले, हमिन हिया ऐसन देखे सकीना। हिया लिखल है, ऐसा लिखल है 22 में, पर मूर्खता और अविद्या के विवादों से अलग रहा, क्योंकि तू जानता है कि इनसे झगड़े उत्पन्न होते हैं। प्रियो, आइज हम इनके का करे के बहुत सारा आदमी का करें अनैतिकता। आइज यहाँ कहते हम इनके कि प्राय मूर्खता और अविद्या की विवाद से, अविद्या जेकर में कुछ बात नखे, जेकर में कुछ फायदा नखे, हुआ तो जाए के का करे जाथिस तो बात विवाद करो थिस। केकरो कोनो हुई गेला, तुहिन मन जाता, फालतू में जाता। दुई जन आदमी का बातचीत करते हैं, तुहिन बीच में गेला, केरे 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 कहे। तो का होते? हुआ से ही झगड़ा उत्पन्न होवेला। प्रियो, आई जे मन यीशु कर बेटा बेटी है का, और ये बात मोर लगिन बे कि हमिन के का करे के कभी भी अविद्या कर जगह में, मूर्खता कर बीच में हमिन के जायक नखे। का लगिन हुआ जा खोले झगड़ा कर उत्पन्न हुई और हमिन कर गवाही ऊ आदमीन कर बीच में का हुई? खराब हुई। का लगिन आज भी बहुत सारा इंसान मना है जो हमिन कर अगल बगल में जे मन यीशु के नहीं जाने ना प्रियो। और ऊ मन कैसे जनबाइन जब हमिन ही यीशु कर सच्चा बेटा बेटी हिकिन और हमिन ही आदमी से झगड़ा और मूर्खता कर काम करो बोले, दूसरा कोई के कैसे मौका मिली? सोचा तो कभी भी तो मौका नहीं मिली। यही लगिन आज हमिन के का करे के ई सारा चीजों से, ई सारा झगड़ाई से, ई सारा मूर्खता कर स्थान से हमिन के हटे के। प्रियो, जब हमिन कुरिन्थी के किताब में हमिन पढ़ी ना, दूसरा एक ठो बात है कि हुआ कुरिन्थी के किताब में पढ़ी होले, हुआ ऐसे लिखल है, पहला कुरिन्थी के किताब उकर 6 कर हमिन मन 16 में हमिन तन्नी सन देखो होले, यहाँ ऐसे लिखल है, क्या तुम नहीं जानते कि जो कोई वैश्या से संगति रखता है, वह उसके साथ एक तन हो जाता है? क्योंकि लिखा है, वे दोनों एक तन होंगे। प्रियो, यहाँ कहा होते कि क्या तुम नहीं जानते कि जो कोई वैश्या से संगति रखता है? देखा, वैश्या, वैश्या मतलब तुहिन अच्छा से बुझाला। हाँ, ओ मन से संगति रखे को ले कहे कि एक तन हो जाए, उकर संगे मिल जाए। ओहे लगिन हमिन के एक खराब इच्छा कई बार ऐस तो शादीशुदा कई रहीस, शादी नहीं भी कई रहा तो भी बहुत सारा जवान मन है। ये मन का करे ना, इस जवानी मन भी जाए के बिना शादीशुदा कर यीशु के विश्वास करें, आगे बढ़े खड़ा होवे ना। तुहिन भी शायद मैं नहीं जानो ना, गिर भजन करो था, तुहिन आदमी के बताए लगो था कि मैं यीशु। यीशु के प्रेम करोन और मोके मैं अपन शुद्ध विवेक से आहोन, मैं यीशु के रास्ता में चले के चाहोन, मोर जिंदगी के अंतिम सांस तक मैं यीशु के पीछे चलबू का होता। ये तो बहुत अच्छा है कि, लेकिन शैतान का करो थे, तुहिन के इस तरह से वेश्या गमान बनाए दो थे और वो तो के अलग करो थे। तो ये सारा चीज जब आदमी मन जानबाइन होले का हुई, तोर भी नाम कर बदनाम हुई और यीशु कर भी नाम कर बदनाम हुई। होले तो कैसे दूसरा कोई के सिखा सकबे? वही लगिन ऐस तुहिन भी अच्छा बने कर कोशिश करा, प्रभु तुहिन के निश्चय साथ देवी। हमिन मन और एक विषय के जब हमिन मन दिखी ना कि ए तिमुथी की किताब में ऐसे निकल है कि हमिन के बहुत सारा व्यर्थ वाद विवाद जो है, बेकार कर वाद विवाद है, उके छोड़े के पड़ी, उके त्यागे के पड़ी। प्रियो, ऐसे कह के लिखल है, पौलुस ऐसे बताएला। हमिन मन दिखी ना कलिसिया के उ समझाए लगेला। तो आज भी हमिन मन देखो, आज भी बहुत सारा जगह में कलिसिया है, बहुत कोई यीशु के विश्वास करेला, बहुत कोई सेवा संगति जाला, लेकिन बहुत कोई नहीं जाला। तो हिन मन सोचो था, मुई सेवा जबू तो कैसे जबू? हाँ, का लेकिन हिया ऐसे होते, वो चर्च में ऐसे होते, ओमन ऐसे ना है। विश्वासी मन के दिख के शायद तुहिन के भी लगी, जेमन नया यहाँ वीडियो में मन के। लेकिन मैं कहे चाहना, कभी भी तुहिन विश्वासी के दिख के सेवा नहीं जवा, कभी भी तुहिन चर्च के दिख के नहीं जवा। तुहिन मन पवित्र बाइबल के देखा, तुहिन यीशु का प्रेम के अनुभव करा कि यीशु आज काले इस संसार में है। यदि हम इनके इस वीडियो में तुहिन मन कंटिन्यू देखते रहबा, बोले तो इन बहुत सारा विषय के अच्छा से जाने सकबा कह के मैं बताऊँ ना। तो यहाँ पौलुस इस तरह से सिखा के लगे, वो कहेला कि जब हमिन मन पढ़िन होले या हमिन एक चीज के जाने सकीना कि हमिन के मूर्खता कर बात से कहा होवे के हमिन के अलग होवे के। प्रियो, हमिन के उस जगह से हमिन के अलग होवे के और तब जाके हमिन जब पढ़िन आगे के, तो हमिन मन ऐसे देखे सकिन यहाँ, जवानी की अभिलाषाओं से भाग और जो शुद्ध मन से प्रभु का नाम लेते हैं, उनके साथ धर्म और विश्वास और प्रेम और मेल मिलाप का पीछा कर। का कहते? जवानी के अभिलाषाओं से भाग। जवानी कर अभिलाषा, आज बहुत कोई एखन भी जवानी कर अभिलाषा में है तो विषय दाहिस। हाँ, आज बहुत कोई देखा तो हिन का करत हन, गलती करत हन, ओ मन कर जीवन में अभिलाषा होते। लेकिन यहाँ कहते, उ सारा अभिलाषा से तो भाग और का कर, तोय अभिलाषा से जब तोय भगबे तो ही तोय यीशु कर भीरे शुद्धता और पवित्रता और निर्दोष और निष्कलंक बने सकबे। प्रियो, ये जवानी कर अभिलाषा से भाग के तोय का कर, हाँ, यहाँ देख सको थी, जवानी के अभिलाषा से भाग और जो शुद्ध मन से प्रभु का नाम लेते हैं। शुद्ध मन से हम इनके प्रभु का नाम लेवे के कैसे करके हमें शुद्ध मन से नाम लेवो? जब ये जवानी कर अभिलाषा जब आँख कर दृष्टि में है कि सारा चीज से भागो, तो ही तो ही एक का बन जबे, एक अच्छा चेला बन जबे। कहा लगिन कि कई बार हम इनके जीवन में बहुत सारा विषय जो है कि हम इनके एक घमंड कर उत्पन्न करे। प्रियो, हम इनके जीवन में ऐस तो के सोचे के कई बार तो दूसरों के प्रचार करो थी, लेकिन प्रचार कर जब तो जाती तो कई बार अपने आप का जीवन के भी हम इनके का करे के, हम इनकर अपने आँख कर भी किच्ची के देखे के, अपने आप का जीवन के भी देखे के। कई बार हम इनकर जीवन खुद कर रूप से नहीं बदल है, लेकिन हम इन औरों के प्रचार करे जाइना, औरों के बताई जाइना, तो हिन भी से ऐसा करला। एहले प्रियो, मैं बताए चाहूँ, जब दूसरों के प्रचार करे जाती तो पहले तो खुद कर जिंदगी के झांक ले, तो देख ले। कहा लेकिन कि हमिन के पहले खुद कर जिंदगी के बदला जरूरी है और हमें नहीं सकोतीन तो यीशु हमिन के निश्चय प्रियो उस साथ देवी। हमें एक जगह पवित्र बाइबल में ऐसे लिखल है कि मैं पढ़ के सुनाक चाहूँ। हिया पहला तीमुथियुस की किताब ओकर 4 कर हमिन 15 और 16 में दिखिन होले, यहाँ लिखल है, इन बातों से सचेत रहा कि इन्हीं में अपना ध्यान लगाए रहा ताकि तेरी उन्नति सब पर प्रकट हो। तेरी उन्नति सब पर प्रकट हो। और आगे बताएला कि इन बातों से सचेत रहा। हाँ, हम इनके सतर्क हुई जाए के ताकि हम इनकर का हुई, उन्नति हुई। और आगे हमें लिखा रहे, 16 में पढ़िन होले, अपनी और अपने उपदेश की चौकसी कर। तोर और तोर उपदेश, यानी कि आइज मुके भी और मैं जब प्रचार करो तो निके भी का करे के, मुके ध्यान देवे के जरूरी है और तुहिन के भी ध्यान देवे के जरूरी है। कहा लगिन, जब तुहिन ऐसा करबा तो का हमें आदमी में जाने सकबेन। हमिन कई बार दूसरा बात बोलिन और दूसरा काम करीना, केको वादा देवीना और हमिन वादा के पूरा नहीं करीन, केको प्रॉमिस करीना, हमिन इस रीति से बहुत सारा करीना और हमिन का करीन, झूठ पे झूठ और झूठ पे झूठ हमिन मन बोलते जाए और गलती पे गलती, गलती पे गलती हमिन करते जाइना। और जब तुहिन के जीवन में भी तुहिन ऐसन गलती पे गलती, झूठ पर झूठ करबा होले कैसे करके दूसरा को यीशु कर बारे जानबे? तुहिन स्विच लेवा तो एक बेर। हाँ, और तुहिन अपने आप के परिचय देवे चाहला कि मैं यीशु कर बेटा है कौन, मैं यीशु। यीशु के विश्वास करन, हम यीशु के रास्ता में चलबो कहो ना। हाँ, मैं चालो थन, मोके अपने आप के बहुत अच्छा लगे, धर्मी लगे कहीं। प्रियो, ऐसे नहीं होवेला। आज हम इनके जीवन सचमुच यीशु जैसे चाहे ओसेन। एहे लगिन तो यीशु तोके, मोके, हमिन के सब कोई के अच्छा बनाए कर लगिन पवित्र बाइबल में एक सतर्क बानी, एक सावधानी के ऊ लिख दी है पवित्र बाइबल में। जब इस सावधानी के हमिन मन का करो, हमिन मन जांच लो, हमिन मन देख लो, होले का हुई कि हमिन प्रभु कर एक अच्छा बेटा बेटी बने सको। प्रियो, और हमिन एक ही वचन के मैं पढ़े के चाहो ना। हमिन मन हिया देखी ना, याकूब कर किताब उकर हमिन 3 कर 10 में ऐसे लिखल है। जब हमिन पढ़ी होले यहाँ ऐसे बताएला कि एक ही मुंह से धन्यवाद और शाप दोनों निकलते हैं। हे मेरे भाइयों, ऐसा नहीं होना चाहिए। यहाँ कहे एक एक गो मुख से धन्यवाद निकलो थे और एक एक गो मुख से का निकलो थे? श्राप निकलो थे, दोनों निकलो थे। तो ऐसे नहीं होवे के चाहिए कहते। आज हम जे मन यीशु कर बेटा बेटी हिकिन, आज जे मन तुहिन भी यीशु कर प्रिय बेटा और प्रिय बेटी बने के चाहता, प्रियो, मैं विनती करो ना कि हमिन यदि हाँ तो हाँ और नहीं तो नहीं, ऐसे बात होवे के चाहिए। प्रियो, और इस रीति से हम इनकर अगल बगल जेमा नाहिन, उमन के सामने हम इनके गवाही बने के चाहिए नम्रता कर साथ में और हम इनके बुद्धिमानी के साथ में, आत्मिक वरदानों कर साथ में, ताकि परमेश्वर कर महिमा हुई हम इन सब कोई कर द्वारा। प्रियो, आज हम जाने सकलिन जे एक अच्छा चेला बने कर लगिन, एक अच्छा प्रभु कर बेटा बेटी बने कर लगिन, हम इनके का बात में सतर्क हुए के और का बात में हम इनके सावधानी हुए के। प्रियो, पवित्र बाइबल में ऐसा बहुत सारा बातें है, लेकिन मैं दुई तीन ठो बात के तो इनकर सामने रख लो। मैं विश्वास करन तो ही निकर से आशीष के प्राप्त करला, मैं भी आशीष पालो, हम इन सब कोई मिलके प्रभु कर महिमा करो। धन्यवाद सब कोई के। प्रभु तो इनके बहुत बहुत आशीष दो। धन्यवाद सब कोई के। जय मसीह।